अस्सलाम वालेकुम नाज़रीन, धरती टाइम न्यूज़ ऑनलाइन सां गॾु आऊं आहियां इमरान अली गोपांग। ख़बर शामिल कयूं था ब्यूरो चीफ सखर आतिफ शाह जी रिपोर्ट मुताबिक़ रोड़ी वेझो साले पट थाणे जी हद ॻोठ मोटण हार में मंगरिया बिरादरी जे ॿिनि धुरियुनि में जहिड़ो लठियूं ऐं ठोंशा लॻण सबबि हिकु औरत समेत ॿ ॼणा ज़ख़्मी। तफ़सीली ख़बर मूजिबि रोड़ी वेझो साले पट थाणे जी हद ॻोठ गठण हार में मंगरिया बिरादरी जे ॿिनि धुरियुनि में जहिड़ो थी पियो, जंहिंमें लठियूं ऐं ठोंशा लॻण सबबि हिकु औरत समेत ॿ ॼणा ज़ख़्मी थी पिया, जिन खे साले पट पुलिस लेटर ॾेई तालका अस्पताल रोहड़ी रवानो कयो, जिते उन्हनि जो इलाज हलंदड़ आहे। जिते ज़ख़्मी औरत माई लाली जी भेण ऐं ज़ख़्मी ज़मीर अहमद मंगरियो मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त असांजी औरत माई लाली रस्ते तां वञी रही हुई त मथस इमाम बख्श उर्फ़ कुराड़ो नदीम नवीद मंगरे लठनि सां हमिलो करे शदीद ज़ख़्मी करे छॾियो ऐं मूंखे ठोंशा ऐं मुकूं हणी मुंहिंजा 3 ॾंद भञी छॾिया आहिनि। हुननि आला अख़्तियारनि खां अपील कंदे चयो आहे त जवाबदारनि खे फ़ौरी गिरफ़्तार करे असां सां इंसाफ़ कयो वञे।